अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। ढोरी पे आला लगावे देहिया के खूबे सुघरावे ढोरी पे आला लगावे देहिया के खूबे सुघरावे मारे डिटोल सखी पोछेला रुई देवेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे कमरिया में सुई देवेला केनहू से आवे तो हमारा के छुई देवेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे कमरिया में सुई देवेला। रोज रोज दवाई लिखेला लगे हाई क्लास में सीखेला रोज रोज दवाई लिखेला लगे हाई क्लास में सीखेला होखे दर्द लगे लहंगा में कोई कोनेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे कमरिया में सुई देवेला। Produced by Gold Studio। जब धरे कलाई हाथ में शक होला ओकरा बात में जब धरे कलाई हाथ में शक होला ओकरा बात में टैबलेट खियावे लगे हमारा के मुई देवेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे कमरिया में सुई देवेला। रंजय डॉक्टर झोला छाप हो लगे चोली के लेवे नाप हो कहे सोनू सुपर फास्ट हो लगे चोली के लेवे नाप हो सरजीत गोविंदा धनजय मलुई देवेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे कमरिया में सुई देवेला केनहू से आवे तो हमारा के छुई देवेला कमरिया में सुई देवेला कमरिया में सुई देवेला सखी रे